बहरे से घरवा रवा कि जब ले बहरे से घरवा रवा आई बे मलाम जी छठी घाट के रसगे हम जाई बे से हम किसवाई धोवल गेहुआ बूढ़ा बाट ससुर कैसे उनका केकरा से हम मंगवाए बाटे ससुर जी के कैसे के रसागे हम जाए में बना। बोलिए छठी मैया की।